छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। अय्सा जितः न्ह्याबलें छिगु मनय् तिं। 58,000। हजुर। टिप्स आइसी। व जजयागु आःतक नं क्यापेसिटी मदु। जजयागु क्यापेसिटी दयेकेमाः पहिला वय्कलं फिल्मया विषयलय् पूरा अध्ययन यायेमानि का। जस्तै कि दय्कल, फिल्म दय्कल। लगानी सु खः? जि हे हिरो जुइ। झी नेवाः फिल्मत खस काये मज्यू। हजुर। अवश्य नं। उइके क्यापेसिटी हे मरु। मरुसा छाय् जबरजस्ती छाय्? जिमित न्हिका छाय् छ ख्वया, ख्वये मतेमा छ नुगलय् स्याका। नम्बर 1य् चाहिँ वयेमाः धइगु चाहिँ जिगु दुनुगलंनिसें सुभाय् बिजना। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। अले छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। प्रत्येक बुधबार बहनी 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं झी थ्व नेपाल भाषा ख्यःया कलाकारिता ख्यलय् ब्यागलं कथं थःगु नां जाय्कादी धुंकूम्ह कलाकार भाजुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। वय्कःया परिचय अझ अःपुक बीमाल धाःसा नेपाल भाषा संगीत नापं अभिनयलय् नं थःगु दक्षता दुम्ह। अझ उलि जक मगाः, वय्कःया परिचय बीमाल धाःसा वय्कः निगू सःया धनी। हजुर, मिजं मिसा निगू नं सः पिकनादी फुम्ह, छगू सामर्थ्य दुम्ह व्यक्तित्व। ज्यू, वय्कः खः किशोर साईजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु। ज्वजलपा, नमस्ते। थौंकन्हय् छुके व्यस्त ले छि? थौंकन्हय् व्यस्त धायेबलय् चाहिँ झी थुके थौंकन्हय् चाहिँ सर्ट मुभी चाहिँ भतिचा कम्पिटिसनया असी खनेदइच्वंगु बाबतय् चाहिँ आः जिमिसं चाहिँ थ्व सर्ट मुभी तयारी। हजुर। उके चाहिँ भचा व्यस्त जुल। वास्तविक थौं म्हिगः जिमिसं सुटिङ सिधय्काः थौं चाहिँ डबिङ सिबिङ यानाः चाहिँ थ्व एकदमै तत्कालय् चाहिँ 28 गते भित्र चाहिँ बीमाःगु जुया। हजुर, दर्ता यायेमाःगु। दर्ता यायेमाःगु जुया चाहिँ थ्व चाहिँ जिमिसं सिधय्काः उके व्यस्त जुल। आः तत्कालय् तुं हानं झीसं चाहिँ मांया सुटिङ थ्व तत्कालय् मांया सुटिङ नं जूवनाच्वंगु दु। अले उके सिलसिला चाहिँ म्ये त संगीत, हजुर। म्ये चाहिँ थ्व ये चाहिँ थ्व चाहिँ बालदाइथाय् तुं अनं तुं रेकर्ड यानागु जुल। अले अनं तुं आः थ्व म्येया पक्षय् नं चाहिँ उके विस्तार यानाच्वनागु दु। हजुर, छिसं थ्व सर्ट मुभी धकाः धयादिल। हजुर। व सर्ट मुभी नां चाहिँ छु खः? थ्व सर्ट मुभी धइगु चाहिँ थ्व छगू सन्देशमूलक खः। अले सन्देशमूलक चाहिँ छगू एकदमै रोमान्टिक दु जुल उके। हजुर। कथावस्तु चाहिँ एकदम रोमान्टिक का। हजुर। अले चाहिँ व रोमान्टिक धायेबलय् छगू जुजुजुं चाहिँ छगू सन्देश गयो धाःसा कुमति, कुमति तल धकाः धाःसा झी विचार, अले कुमति, झी स्वयेगु दृष्टि, व चाहिँ स्वंगू बांलाके माः धइगु चिज, व छगू झीसं चाहिँ फोकस यानाच्वनागु। हजुर, व छगू सन्देश चाहिँ बीत्यनागु का थुकी थ्व। हजुर, एकदम च्वछाय्‌बहःगु खँ ल्हानादिल। थ्व, हजुर। गुबलय् चाहिँ झीसं स्वये खनीगु जुल? थ्व 28 गते चाहिँ झीसं चाहिँ थ्व फिल्म पिदनीगु जुल। अले थ्व स्मृति सरसा, थ्व जस्तै, व जिं उके डेट चाहिँ जिं मसिल मला। हजुर। गुबलय् क्यनीगु धकाः जिं उके तथ्य खते जिं चाहिँ व थ्व ला आः छगू कम्पिटिसन, हजुर, चाहिँ, हजुर। छगू जुल। अले उके चाहिँ थ्व कम्पिटिसनय् थ्व संकिपा त्याकीगु विषयलय् चाहिँ गुलि तक आशावादी दु छि? झी चाहिँ त्याकीगु हे छगू व तःधंगु चिज मखु। छगू ब्वनाः नं छगू त्यायेगु धइगु चाहिँ व चाहिँ एकदमै बांलाःगु चिज खः। जिमिगु अझ आश छु छ धाःसा सकसितं चाहिँ थ्व फिल्म स्वयाः चाहिँ छगू सन्देश वनेमाः। हजुर। सकसिया चाहिँ, ए, थुगु किसिमं वनेमाः का फिल्म धइगु, थुगु किसिमं दयेकेमाः। स्वलिसे न्ह्याइपुसे, स्वलिसे गनं हे म्हाइपुसे मरु धइगु चिज। हजुर। अय् फिल थुके जिमिसं अय् किसिमं दयेकूगु दु। व त्यायेगु बिउ चाहिँ व जजमेन्टया ल्हातय् खः। हजुर। अय् निम्ति जिमिसं थ्व सिरपाः कायेगु, थुके त्याकाः जिमिसं सिरपाः कायेगु धइगु चाहिँ अय् चाहिँ मति चाहिँ। मुख्य आजु चाहिँ नि स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि चाहिँ छगू जनचेतना या सन्देश बिउ, हजुर। आजु तुना चाहिँ थ्व संकिपा, हजुर, निर्माण हजुर। जुल। हजुर, हजुर। जस्तै आः थ्व ला जुल छिगु पति, हजुर। थौंकन्हय् जुयाच्वंगु पति व्यस्तताया खँ। हजुर। आः चाहिँ नि छिगु पति संगीतया करियर पाखे झी दुहां वने। हजुर। दक्वसिबय् न्हापां चाहिँ छु न्यने मास्ति वइ धाःसा, छि चाहिँ सः निगू निगू पिकानादी। जस्तै, हजुर। मिजंया नं, मिसाया नं सः पिकानादी। थ्व सः चाहिँ गथे यानाः पिहां वइ मिसा म्हेस्यु सः? छगू संगीत पहिला चाहिँ संगीतया पति परिभाषा थुइके माल। हजुर। अले संगीत परिभाषा थुइकल धकाः धाःसा थःके छगू क्यापेसिटी नं दयेकेमाल। हजुर। अले व क्यापेसिटी अनुसारं फु, मला हरेक झीसं ज्या याःसां संगीत जक मखु, हरेक झी ज्या यायेमाःसां, सुशीलं धइसिले मला छिं चाहिँ छगू जिके क्यापेसिटी दु, जिं थु किसिमं जिं एंकरिङ याये फु। हे चिजके व दु क्यापेसिटी। व याना वन धकाः धाःसा व अथें सक्सेस जुयावनी चिज खः। तर वास्तविकय् चाहिँ छगू सः नं हालेबलय् मनूतय्त एकदमै थाकु। थाकु। तर निगू सः नं हालेबलय् मनूत भतिचा थुके चाहिँ भतिचा कन्सियस जुइगु का। जुइगु का, हजुर। अले गय् याना हाल थ्व, छकलं स्वात्त पिकत, गय् याना हाले, व चाहिँ, व छगू प्र्याक्टिस नं खः, तर थाकु, तर गड गिफ्ट नं दयेमाः। हजुर, पहिला अवश्य नं। गड गिफ्ट नं दयेमाः का। हजुर, अवश्य। गड गिफ्ट मदय्कं छुं याये फइ मखु का। याये फइ मखु, व चाहिँ न्ह्यागु रियाज याःसां मला, हजुर। व जुयाच्वंगु जुल। आः थ्व निगू सः चाहिँ जिं पिकना चाहिँ मनूतय्त चाहिँ एकदमै रुचाइ याना, आःतक नं चाहिँ मनूतय्सं चाहिँ, ए, थ्व निगू सः पिकाइमते धाःसा चाहिँ फुक्कसिनं चाहिँ, फुक्कसिनं जे होस् मस्यू। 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 जस्तै थ्व निगू सः पिकायेगु चाहिँ नि छिं गुबलेंनिसें सुरु यानादिया? जि निगू सः पिकायेगु जि बाल्यकालंनिसें जि संगीतय् लगे जुयागु खः। हजुर। छगू मामाया छगू सहयोगार्थं खः जि संगीतय् लगे जुयागु। हजुर। पाजु वय्कः चाहिँ स्वर्गवास जुइ धुंकल। हजुर। वय्कःया नां खः रतनलाल शाही। हजुर। वय्कःपाखें जि प्रेरणा कयागु खः। अले जि संगीतय् लगे जुइत जि न्ह्याथाय् नं चाहिँ वना, व टाइमय् चाहिँ आः झी, छु आः संगीत उखे नं आः न्हापा पुजा आजा जुइ नि, उखे नं धलं दिनीबलय् जितः चाहिँ नि का मार नं थाय् का मेना हालसा का वाल है बनेकी हाल्यु। अले जुजु चाहिँ आः व छकः चाहिँ इन्डिया चाहिँ छगू झुमक ब्यान्ड धाःगु पिहां वःगु का, व बाजा झीथाय् नेवाः, झी नेवाःतय्सं हे व निकाना। हजुर, हजुर। अन हे झीके याना चाहिँ व बाजा तयाः गुलि अबलय् व टाइमय् 80-90 हजार पुलाः चाहिँ व टाइमय्। हजुर। छुं मखुसां करिब 30 वर्ष दय्कल जुइ का। 25-30 वर्ष दय्कल जुइ। व जि भचा चिया धकाः जुइ नि मला। अले व बाजा पुया हःगु खना झी नेवाःतय् झी थ्व मंगलय् च्वंपिं गन च्वंपिं मखु ला, मंगलय् च्वंपिं हे खः का इपिं। अले इमिसं पुया हःगु खना जि व बाजे ल्यू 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 व मनुखं म्ये हाःगु, झुमक ब्यान्डय् व सिंगरं म्ये हाःगु खना, अले व नं मिसा व मिजंसा याना हालाः वःगु छु। हजुर, हजुर। हालाः वःगु। अले हालाः वःगु खना जि उके ल्यू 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 वना। ल्यू चिर्क मंगलय् तक वन का जि। हजुर। ल्यू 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 वना। मनूत फुक्क उके झुमे जुल का। मला झुया जुल, जि नं वना। अले जितः छगू छु जुल का धाःसा, जि नं हाले सः, जि नं म्ये हाले सः खः। अबलय् टाइमय् चाहिँ थः मचा सःइलय् चाहिँ झीसं मिसा सः ला थें पिहां वइ जुल नि। मला भचा मसिनो स्वर जुइ नि। पातलो स्वर पिहां वइ। अले जि प्र्याक्टिस याना। यां यां, अले थःगु स्वर अलग हे दु। जि उइत अझ नं गहिरा याना। हजुर। गहिरा याना चाहिँ उइत मिसा सः थें तिक्ख याना हाल जुल नि। हालबलय् जुक्ति, अले जि व धलं दथाय् पुजा आजा याना जि निगू सः नं म्ये हाल का। मखु ला, निगू सः नं म्ये हालबलय्, का, छ नं म्ये हाले सः अय् नं का धाल मखु ला। तसकं बांला, तसकं बांला धाल। ए, जुजु, जुजु चाहिँ अले थ्व ब्यान्ड बाजे जितः रिक्वेस्ट वल का। हजुर। थ्व इन्द्रायणी ब्रास ब्यान्ड हे। ब्यान्ड हे, हजुर। अले ब्यान्ड हे रिक्वेस्ट वल। अले छ थथे नं हाले फु ला धकाः धाल। मखु, हाले फु मखु, जि हाला प्र्याक्टिस यानाच्वनागु धकाः धाल। का ज्यू ज्यू, काम स्वये झन ज्यू। इन्डियां वइपिं ला अझ ला व भचा जस्तै कि हिजरा धाइ नि मला। हजुर, हजुर। हिजरा पः वय्कः हाली, हजुर। छौं ला सः उइसे इमिसे बांला का धाःबलय् चाहिँ जितः भचा झन मनोबल बढे जुल। मनोबल बढे जुल। मनोबल बढे जुल। का ज्यू धकाः जि हाला। अले जुजु, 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 व निरन्तर जिं बियायंका, निरन्तर बियायंका, बियायंकूबलय् व ब्यान्ड बाजा चाहिँ निरन्तर बियायंकूबलय् चाहिँ इन्डियापिं चाहिँ जि खना भतिचा सटक जुल। सटक जुल, हजुर। ए। इमिके आः झीके नेवाः नं वल, नेपाली नं वल, मखु ला, फुक्कं वःबलय् चाहिँ व इमिसं हालीबलय् चाहिँ इमिगु चाहिँ आर्टिफिसियल छु। खालि मिसा, जबरजस्ती मिसा पिकाउ जुल। अले जिं हाले ठ्याक्क डिट्टो, अले फुक्कसिनं एकदमै मनूत चाहिँ आश्चर्य जुइसे। थ्व म्ये हाःगु मखु थ्व, म्हुतु जक संगु थ्व। मला, म्हुतु जक संगु थ्व, झीत छकः याःगु थ्व। थ्व इन्डियाया मखु थ्व, झी नेपाः मखु धाइगु नि, जि इन्डियाया धाइगु का। नेवाः मखु धाइगु। छाय् धाःसा उके युपति जिगु प्रोनाउन्सिएसन नं, जि टोन त फुक्क हिन्दी तुं जुल। जुल फुक्कसिनं पत्याः मयाः, गुम्हस्यां व गाडी वया मला, ए, वया स्वः वइ छु। म्हुतुइ स्वः वइ। अले गुम्हस्यां छौ म्हुतुइ छु तयागु दु धकाः न्यं वइ नि। अय् तक जू दु मला, तर वया प्रेरणा चाहिँ आः जितः भतिचा छौ आः थथे प्लेटफर्म धमाधम दयाच्वंगु दु, म्हसियाच्वंगु दु, सकसियां नं। अले जस्तै आः छिसं नकतिनि नं धयादिल, मनूत अजू चाहिँ छिसं निगू निगू सः पिकाइबलय्। हजुर। मनूत झुके जुइबलय् चाहिँ छिगु रियाक्सन गथे जुइ? मनूत झुके जुइ? व झुके जुइबलय् चाहिँ थःया आशय जुइ, थःत हे न्हिले मास्ति वइ नि। हजुर। जि उलि नं खं कि, जि म्ये हाला हाला वनाच्वन। अले व मिस्त जिगु स्वर व न्यँ, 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 व गाडी वःगु नं मचाः। मला, व गाडी न्याःगु नं मचाः का। ए, तक नं जू दु, मला, झुके जू। जितः थुलि जितः प्रभाव परे जुल कि, ओहो। जिमि मिना थुलि तक झुमे जूपिं दु धइगु चाहिँ जितः एकदमै, एकदमै मनय् मला। हजुर। थःत सेटिस्फ्याक्ट मला। स्याटिस्फाई। स्याटिस्फाई जुल का द नि। ओहो, जिगु चाहिँ नि, जिगु चाहिँ म्ये चाहिँ मनूतय्त एकदमै प्रभाव परे जू खः का। धइगु चाहिँ अब गुम्ह गन वना जि अन वना, जि थ्व थिमि साइड गामयापाखे वन का। हजुर। अन वना गामय् गामय् एकदमै अबलय् चाहिँ चर्चा जू गाम अब होलय् का छगू इन्डिया धायेबलय् इन्डिया तक जक मथ्यं जि। पोखरा, हजुर। थ्व नारायणघाट, सारायणघाट जिल्ला फुक्कथाय् नं गामय्। अझ ला गामय् गामय् का। अले थ्व छु जनकपुर, अन फुक्कथाय् नं जि वना, वना। अले थ्व थिमि छम्ह व मिस छम्ह धयागु मताले। व मिसा थुलि ख्वल कि, थुलि ख्वल कि। व जि व सिमे हालुबलय् थुलि ख्वल कि, अले जि वनुबलय् नं थुलि ख्वल कि, उइत व उ किसिमं जू, गु किसिमं उइत चाहिँ नि असिं जुल, उइत माया लगे जू, माया लगे जू। हजुर। उ जुइगु खनी का, संगीतय् छगू माया लगे जू। उ मिसा ला गुलि ख्वल, गुलि ख्वल का। द व छगू न्ह्यबलय् झलझल वइ छु। हजुर। उ मिसा व विवाह याके मनू खः, हजुर। मिसा खः, अले उलि द आः तक नं लुमंसे वइ का। व उलि व क्रेज जू खना। हजुर। अयो तक नं जू का। हजुर। जस्तै आः छिसं चाहिँ अयो छुके जुइगु ला स्वाभाविक हे जुल, छाय्धाःसा छम्ह मनू स्टेजय् दयाच्वनी, 100 मेम्हेसिया हुइबलय् ला गन वल धइगु छगू अवश्य नं जुइ हे जुइ। अले जस्तै मनूतय्सं छिगु ति जुन निगू सः न्यने धुंकाः गयो ति रेस्पोन्स याइ? निगू सः न्यने धुंकाः चाहिँ अले मनूतय्सं बांलाः, तसकं बांलाः। छंगु सः आम तसकं हे चाहिँ गड गिफ्ट हे खः। छं गनं सय्कू धाइ, गुम्हेसिनं न्यनी। हजुर। जि सय्कू धाइबलय् अथे खः, छ गुलि ति सय्का धकाः धाइबलय् जि 3-4 वर्ष जि सय्का, अले चाहिँ जि थ्व हाले फु खः धकाः धाइ। गुम्हेसिनं चाहिँ अझ नं छं निखार यात धकाः धाःसा अझ नं छं बांलाइ तिनि धइगु गुम्हेसिनं धाइ। व झीगु हे जितः चाहिँ छगू असिं खः, आश्वासन ब्यू थें थें जिं कायेगु खः। हजुर। आः गुम्हं गुम्हं ला, गुम्हं खँय् धाइ, ए, मिजंम्ह ज्या मिसा सः नं हाले मते ले। भचा जिमित नं बोर लगे जू, व धाःपिं नं दु। सय्कर 1% धइगु अय्‌पिं, हजुर। मला अय्‌पिं छम्ह निम्ह चाहिँ, आः जिलेस जिपिं नं दे दइनि छम्ह निम्ह मला। व नं माया माः। व नं माः, व मदय्‌कं झीसं चाहिँ सु प्रुफ याये नु। झन् झन् अय्‌पिं खनाः झी चाहिँ व ल्याःवनी मखु, झन् झन् न्ह्याःवनी। अवश्य नं। च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। जस्तै आः थ्व निगू सः पिकायेत चाहिँ गुलि तक थाकु चाः छित? थाकु, तसकं थाकु। व छु, गुण झी स्केल धाइ नि। म्ये हाले यानाः चाहिँ छगू स्केलय् हालेगु मखुत। वला निगू स्केल, वयापट्टि सः खय्‌कथं वया स्केलय् वं हाले फय्‌के माल। अले गुगुं गुगुं चाहिँ हाई स्केलय् लाःगुपट्टि चाहिँ व हालेत चाहिँ मुस्किल जुइ का। जितः भचा जिं एकदमै सोचे यानाच्वने माली। जितः एकदमै पावर, दुनेंनिसें पावरफुल। कन्सियस जुयाः पावरफुल कयाच्वने माली का। हजुर, मेसेज सः पिकायेत। अले गनं गनं चाहिँ छाय् व थः सन्चो मजुइबलय्, थः भचा कथु ठीक मजुइबलय्, व चिसो लगे जुइबलय्, अय्‌बलय् भचा झन् हे तसकं थाकु। झन् थाकु। जस्तै अवश्य नं थाकु, छाय्‌धाःसा याकःचा मिजंया सः जक पिकनाः हालेत ला उलि थाकु। थाकु। मिसाया सः नं पिकनाः। अझ छपुं म्ये, पुरां म्ये चाहिँ नि मिजं मिसा निम्हय्‌सिगु नं सः छकलं हाले माः, छम्हय्‌सियां हे हाले माःबलय् ला अवश्य नं थाकु। झीगु पति मिसा सःया व बारे चाहिँ झीसं यक्व खँ ल्हानाः ज्याझ्वलय् पलख दिपाः जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह पति म्ये हालामि नापं अभिनेता किशोर कुमार शाहीयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। वय्‌कः नापं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं दिपाः लिपा यायेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भाजु नापं अभिनेता किशोर कुमार शाहीजुयात झासँ वय्‌कः नाप हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये। छिसं चाहिँ यक्व म्येत रेकर्ड यानादी धुंकल, न्हापां भिडियो, अडियो भिडियो जम्मा जुइ धुंकल। छिसं दक्वसिबय् न्हापां रेकर्ड यानागु म्ये चाहिँ छु खः? जि दक्वसिबय् न्हापा जिमि थ्व प्रयास संगीत मण्डल धाःगु छगू जिमि टिम दु। थ्व मंगल बजारय्। हजुर। व टाइमय् चाहिँ जिमि सुमन कपाली, अले राइसमान सिंह डाइरेक्टर, अले जिमि छगू टिम दु का। व टाइमय् चाहिँ राइसमान चाहिँ रचनाकार जुल। अले जिमिसं यक्व हे स्टेज प्रोग्रामत वया रचनाय्, वया शब्दय् जिमिसं यक्व हे संगीत तयाः, जिमिसं आफै संगीत तयाः, जिमिसं मंगल बजारय् थाय् थासय् जिमिसं चाहिँ यक्व कन्सर्ट, व टाइमय् कन्सर्ट, व टाइमय् इन्स्ट्रुमेन्टल से सिने गयो जि का। कंगो जाल्ला चाहिँ मेगु मला व टाइमय् जिमिसं यक्व प्रोग्रामत याना। अले व दौरानय् चाहिँ व राइसमानं छगू जितः च्वयाब्यूम्ह म्ये नेपाली का। हजुर। नेपाली म्ये दक्वसिबय् न्हापा चाहिँ नेपाली म्ये। दक्वसिबय् जि फर्स्ट रेकर्डिङ यानागु म्ये जिन्दगी मैले पाएछु, रोएर म त बाँचेछु धाःगु रेकर्डिङ। व छु का जिगु। आः चाहिँ छपु छिगु पति निगू नं सः दुगु पति छपु म्ये छपु स्वकुमि भाजु मय्‌जुपिनि निंतिं हालादीत इनाप यानाच्वना। ओके, जिगु हे म्ये आः थ्व भचा लोकंह्वाःगु म्ये जुल। अले थ्व मांया संकिपा मांया जुल। थ्व थःम्हं म्हगू गालय् उके संगीत दुबुति, उके थ्व म्ये चाहिँ भोकल तयादीम्ह झी निशा दिसार। हजुर। वय्‌कःयापति जिं हालाः क्यने। हस्, अवश्य नै। जिगु माया न्ह्याबलें रत्न छन्त हे न्हां धाःगु। हजुर। यो छकू चाहिँ न्यंके। तसकं जिगु म्ये सहजं ठीक मजू, अय्‌सां स्वकुमि भाजुपिन्सं मिले यानाः न्यनादिसँ धायेत जिं कुतः याये। थुके चाहिँ झीसं नेपाली नं ट्रान्स यानागु खः, नेपाली नं। थुके नेवाः भाषां हे झीसं। जिगु माया न्ह्याबलें रत्न छन्त हे न्हां, जिगु माया न्ह्याबलें रत्न छन्त हे न्हां, छन्त पलख मखनकि जिगु मन ख्वइ, छन्त पलख मखनकि जिगु मन ख्वइ। अय्‌सा जितः न्ह्याबलें छिगु मानय् तिं, अय्‌सा जितः न्ह्याबलें छिगु मानय् तिं, न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। पीर काये मते रत्न, जि ला सदां छंगु खः। छन्त छुं हे जूसां जितः जू थें च्वनी स्व। अय्‌सा छिं च्वय्‌कि मनया खँ न्यंकि, जि ला प्याखं हुला न्हिला छितः हे हय्‌के। जि ला प्याखं हुला न्हिला छितः हे हय्‌के। राजमति थें झीगु मति नं बाइ मखु न्हां। राजमति थें झीगु मति नं बाइ मखु न्हां। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां त्वःते मखु न्हां। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां त्वःते मखु न्हां। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छितः नं। अले जस्तै छिसं थ्व संगीतया क्षेत्रय् चाहिँ आः थन तक थ्यंकेत गुलि तक चुनौतीया सामना यायेमाल? थन तक थ्यंकेगु धइगु चिज आः झी ला थ्यंगु हे मखु वास्तविक हे मखु ला। तर थ्यंगु नं चाहिँ थुलि थ्यंगु झी सुरुवात। हजुर। लिसेलय् सुरुवात का। यक्व हे झीसं संघर्ष, झीसं यक्व हे योगदान बीमाः। झीसं न्ह्यागु संगीतय् धइगु व अथाह सागर दइ, वया सिमाना दइ मखु। हजुर। संघर्ष चाहिँ यक्व यानाच्वनेमाः, यायेमाः, अले यानाच्वना, झीसं पस्के यानाच्वनेमाः। हजुर। बियाच्वनेमाः। गय् तक चाहिँ छिसं चुनौतीया सामना यायेमाल? झीगु आः छगू मेन झीगु आर्थिक खः मला। अले आर्थिक झीत भतिचा समस्या। हजुर। अले आर्थिक, अले छगू ब्याकग्राउन्ड समस्या। धायेबलय् झी पुर्खौलीनिसें छगू झी संगीतया, झी नेवाःपिं धइपिं संगीतया धनीपिं जुजु निम्ति, उकित भतिचा झी नेवाः दाजुकिजा तःकेहेँपिं सकसिनं उतिं चाहिँ थथे कथं न्हापांनिसें भजन यायेगु, थजन यायेगु व झी संगीत न्हापांनिसें दुगु च्वंगु जुल। अवश्य। अले झी छगूपाखे वनकि चाहिँ भतिचा आः त संगीत ला खः नि, झीसं नं याःसा धइगु किसिमं, उ किसिमं सोच याइगु जुयाः चाहिँ नि उलि चाहिँ तिबः मरु। घ्वाइपिं मरु छु। हजुर। उलि चाहिँ घ्वाइपिं मरु। घ्वाइपिं मरु। घ्वाइपिं मरु जुयाः चाहिँ भतिचा थाकु, तर थःथम्हं हे, व जि गय् याना वनेगु, जि गुकथं वनेगु धइगु चाहिँ थःथम्हं हे लँपु चाहिँ थः हे थःम्हस्यां हे दयेकेमाः धइगु। चुज याना वनेमाः का। हजुर। झीसं चाहिँ झी नेवाःपिन्त जक क्यनेगु लागि चाहिँ मखु, झी देशभरि मला विदेश तकं झी क्यनेगु धइगु झी चाहिँ सोच। सोच दु। अले झी मेपिं झी नेवाःपिं झी संगीत झीसं जक स्यू का, छाय् व बेकार धइगु चाहिँ अयोपति बुढापाकापिनिगु चाहिँ छगू व दु का। व अयोपति धारणा दु जुयाः चाहिँ झी वनेत चाहिँ तसकं थाकु का। तिबः बी फुपिं तर झीसं सय्केगु चिज पुलांपाखें खः। अवश्य नं। पुलांपाखें झीत समर्थन यायेमाः, हजुर। इमित चाहिँ सम्मान बियेमाः। बियेमाः। उखें सय्का यंकेगु खः। का सय्केल धाइ मखु ला। हजुर। तर झीसं चाहिँ आर्थिक अयोले चाहिँ ग्वाहालि मरु। ग्वाहालि मरु। उकें चाहिँ झीसं यक्व चिजया समस्या चाहिँ समस्या, हजुर। जस्तै अले आः थन थ्यंक थ्यन धुंकल नि छि ला, हजुर। आः थौं वयाः ला छित आपालं मनूतय्सं चाहिँ म्हस्यू। गय् अनुभव जुइ? छगू थःत गर्व का। छगू ला उलिमछि चुनौतीया सामना याना एकदम, चाहिँ जि थन थ्यना धइगु चाहिँ छगू संघर्ष यक्व यायेमाःगु जि खने दत, तर व संघर्ष अझ नं जिं मगानि। द उलि गुलि नं मनूतय्सं म्हसिल, गुलि नं म्हसिल, जितः अझ नं थ्व विश्वय् म्हसीमाः धइगु छगू जिगु टार्गेट व दु जुल। अझ नं संघर्ष यानाच्वनागु दु। हजुर, अवश्य नं छिगु थ्व टार्गेट चाहिँ पूवनेमाः धकाः हजुर, हजुर, सुभाय् बियाच्वना झीसं चाहिँ। सुभाय् छितः। अले जस्तै छिसं चाहिँ संगीतया क्षेत्रय् रियाज ला दक्वसिबय् तःधंगु चिज। एकदम, एकदम। रियाज मदय्कं चाहिँ नि जुइ मखु, जुइ मखु। वने फइ मखु। छिं चाहिँ गुलि तक रियाज यानादिया? रियाज यायेगु धइगु चिज आः झीसं न्हापा न्हापा चाहिँ जिं यक्व हे रियाज याना, संगीतय् चाहिँ 1 घण्टा, आधा घण्टा चाहिँ रियाज याना। आः थौंकन्हय् चाहिँ भतिचा छु धाःसा भचा कन्सियस जुयावल मला। याये माःगु हे मखु नि, निखारे जुइगु ले, उ किसिमं नं भ्वापु जुइ। अले झी चाहिँ संगीतय् तुं प्रोग्राम, प्रोग्राम, प्रोग्राम जुयाच्वंगु जुया। अले उइत रियाज यायेत चाहिँ मला अल्छी। प्रोग्रामय् रियाज जुयाच्वंगु जुया, किसिमं चाहिँ जि गुबलें गुबलें हानं याना। गुबलें गुबलें आः झी चाहिँ प्रोग्राम उठाइ वइबलय् चाहिँ जि प्यन्हु न्यने स्वन्हु चाहिँ झी हानं रियाज याना चाहिँ ठ्याक्क ब्यालेन्स तया वने। जस्तै छिसं रियाज यायेबलय् चाहिँ म्ये हालाः रियाज यायेगु खः कि या चाहिँ आरोह अवरोह सरगम हालाः रियाज यायेगु खः? जि प्र्याक्टिसिङ यायेबलय्, रियाज यायेबलय् जि म्ये हालाः रियाज यायेगु। म्ये हालाः रियाज यायेगु। जस्तै छिसं चाहिँ आः छि ला छगू थासय् थ्यने धुंकल। आः न्हूगु हे संगीत ख्यलय् चाहिँ नि न्हूगु पलाः न्ह्याके मं दुपिन्त चाहिँ छिं छु सन्देश बियादी? थौंकन्हय् छगू प्रविधि न्हू जुल। न्हू न्हू नं झीसं क्यने फय्केमाः। पुलांगु शैलीत उइत अछि मयासें, धाले मयासें, व पुलांगुइत चाहिँ तुं न्ह्यःने तयाः चाहिँ थ्व प्रविधि चाहिँ न्हूकन्हय् थौंकन्हय् वइच्वंगु दु नि मला। उइत चाहिँ नि धाले यानाः मिक्स यानाः क्यन धकाः धाःसा थौंकन्हय् चाहिँ अझ प्रभावकारी, अझ प्रभावकारी जुइच्वंगु दु। अब यानाच्वंगु दु मनूतय्सं थौंकन्हय्, क्यामेरा पर्सन जुल, थौंकन्हय् मला, डाइरेक्टर जुल, न्हू न्हू किसिमं चाहिँ आइडिया लिकनाः चाहिँ यानाच्वंगु दु। प्रविधि नं यानाच्वंगु दु, बांलाःगु खः। झीसं उ किसिमं यानावनेमाः। हजुर। जस्तै न्हूलय्, न्हू वइपिन्त चाहिँ नि छगू सन्देश व बांलाक सय्का सिका वयेमाः। सय्का सिका। न्हू न्हू वइपिन्त थौंकन्हय् चाहिँ संगीत सय्का वइपिन्त छु का धाःसा झीसं पिनेयागु पति संगीतयात झीसं ब्यु, तर व बीमाः खः, तर थःयागु पति कल्चरया थःयागु दुने च्वंगु पतित मस्यंकुसे। मस्यंकुसे, ल्वःममंकुसे। ल्वःममंकुसे। छाय् धाःसा उइत तुं म्येत स्यंकाः व ऱ्याप किसिमं हालेगु, ऱ्याप धयागु झीथाय् चले जूगु पति हे मखु, मखु संगीत। अवश्य। उइत व झी म्येत चाहिँ नि ऱ्याप किसिमं हाना याना। बल्कि उइत संगीत भतिचा चेन्ज या। हजुर। मखु ला। हजुर। उके बिटिङ भतिचा चेन्ज या। हजुर। मखु ला। हजुर। व म्ये स्यंकाः हालेमाःगु धयागु चाहिँ, व चाहिँ जितः चित्त बुझे मजू। रिमिक्स याइपिनिगु लागि चाहिँ रिमिक्स चाहिँ छगू सन्देश का। हजुर। म्ये स्यंके मते, म्ये हा। पुलांगु चिजयात चाहिँ स्यंके मते, यथावत याये मते। मखु ला, उइत ऱ्याप किसिमं तयाः व सया व हालेगु चाहिँ, व चाहिँ तसकं मल्वः छु। संगीत मल्वः, मल्वः छु। डेन्जर, मल्वः। डेन्जर, खतराया रूपमा व इङ्ग्लिस पति टोन कयाः चाहिँ झीत घुसाय् याबलय् व तसकं मल्वः। जस्तै आः छिसं चाहिँ यक्व थासय्, नकतिनि नं धयादिल, यक्व थासय् छिं पर्फर्मेन्स यानादी धुंकल, यक्व स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं छिगु पर्फर्मेन्स स्वयादीगु दु। व पर्फर्मेन्सया दथुइ चाहिँ थःत दक्वसिबलय् लुमंगु पति हानं थ्व छगू पर्फर्मेन्स चाहिँ गुलिसं हे ल्वःमनी मखु, अय् छुं दु? अय् चाहिँ छगू दु। छगू गय् धकाः धाःसा जि इन्डियाया बोर्डर, थथे ब्यान्ड मखु। अन प्रोग्राम जुयाच्वंगु जुल, स्टेज प्रोग्राम। अले चाहिँ जि खास पर्फर्मेन्स बी धकाः वनागु मखु का। हजुर। मला, अले अन झी नाता दु, मला। हजुर। अले चिरिबापिं दु जुया, अब चिरिबापिन्सं स्यू, थ्व नं म्ये हाले सः धकाः। व होली टाइम हे का। फागु पुन्हिया टाइम हे, अनि इन्डियालय् एकदमै न्ह्याइबिकी अन स्टेज कन्सर्ट जुयाच्वनी, प्रोग्राम जुयाच्वनी। हजुर। अले आबि सिङ्गरत नं दु, मला। नु, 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 आः झी होलीमित वने धकाः, जिमि थ्याथ्यासा चाय्‌का यंकल, जि नं वनागु दु, जि थन पाजुपिं नं दु, दाइपिं नं दु का, जिमि छगू गाडी रिजर्भ याना वनागु का। हजुर। आः जिमि अन, जिमि छुं मखुसां प्यन्हु न्यानाच्वना वयो। होली सिमधःतले, अले चाःहिउ वना, अले जिमि अन वनाबलय् स्टेज प्रोग्राम, जि यंकल नु, न्ह्याइपिं मार का, यंकल। स्वया वना, अले स्टेज अन चाहिँ नि टप टपपिं सिङ्गर नं दु, बांबांलाःपिं सिङ्गर दु। अले का, अले रिलेसन दइ नि, मखु ला, अब कन्सर्ट याःपिं नाप का। का जिमि काठमाडौं नं छम्ह वःगु दु का, जिमि थः मनू छम्ह का, वइत म्ये हाय्‌के धकाः धाल, मखु ला। अले खः, खः धाल। खः रे, अले इपिं लाइभ हे का, ब्यान्ड हे दु, लाइभ हे दु। अले जि वना, अन सिङ्गरत मिस्त नं दु, मिस्त नं सिङ्गर नं दु। अले जि वना चाहिँ, का, अले का, हा, हा धाल, जि वना म्ये हाल का, हालबलय्, अबलय् चाहिँ जिं छपु पहिला रफी म्ये हाला। दर्द दिल, दर्द जिगर धाःगु उमि छपु म्ये हाला। अले हानं निपु हाम्या वला, परदेशीया सेना, अखिया व छपु म्ये हाला। अन चाहिँ लिपते थुंगने न्हू न्हू जनरेसन व टाइमय् चाहिँ कजरा रे, कजरा रे धाःगु म्ये चले जुल। खुब हे चले जुल, गबलय् मला प्यां वया नकन प्यां वया कजरा, कजरा म्ये चले जुल। अले जिं ब्याना नि व हाला। अले जि लास्टय् व म्ये हालागु। कजरा रे, कजरा रे, निम्ह डुएट सङ मला। ऐसी नजर से न देखो, आः जि व सः कयाः हालागुबलय् चाहिँ व मिस्त नं म्ये मास्ति वन, वन। अले व सिङ्गर नं चाहिँ लिपते म्ये हाले जि क्वाः, व सिङ्गर नं म्ये हाले मखु धकाः चाहिँ, वं चाहिँ, जि उहाँकोसँग म गर्न सक्दैन। उहाँसँग गर्न सक्दैन धाःबलय् थःत थुलि गर्व ताल कि मखु ला, थःत एक चाहिँ, ओहो। जितः अझ ला मसःनि धइगु किसिमं चाहिँ नि। व छगू चाहिँ जितः न्ह्याबलें लुमंसे वः का। जस्तै अले छिसं चाहिँ संगीतया खँ ला झीसं यक्व ल्हाये धुन। आः चाहिँ नि झी थ्व, छि चाहिँ संकिपाय् नं अभिनय यानादी, नापं चाहिँ म्युजिक भिडियोपिं नं उलि हे छि म्हितादी। थ्व अभिनय क्षेत्रय् चाहिँ छि गुबलेंनिसें पलाः न्ह्याकादी? अभिनय क्षेत्र धायेबलय् झी संगीत क्षेत्रय् जुइगु लाक धाःसा, झी रचनाकार, संगीतकार जुइगु लाक धाःसा, झीसं चाहिँ नि व च्वयेबलय् हे झीगु व संगीत अन खने दयाच्वनी कि छु। थ्व थुकिसिमं यायेमाः, थ्व थुकिसिमं यायेमाः, ल्हाः थथे चले यायेमाः, थ्व थुकिसिमं मुभमेन्ट यायेमाः धइगु चाहिँ व झीसं च्वयेबलय् हे अन हे छर्लंग खने दइ छु। तर यायेगु मयायेगु थःलय् प्रभाव परे जुइ का। अवश्य नं। मला, याये फइ मफइ प्रभाव परे जुइ का। आः गुम्हं ला क्यामेरा खनेकथं मला खर्मा नर्भस हे जुइ धुंकी। आः दकना उकिं ला क्यामेरा धइगु चाहिँ झीसं एकदमै छगू द्यः मला, छगू मासा द्यः हे जुइ का, क्यामेरा धइगु चिज। अय्‌जूगु निंतिं व छु? अभिनेत्री। अले व च्वयेबलय्, अले जितः चाहिँ थ्व जि म्ये म्ये च्वया, थ्व थःम्हं म्हगु गा, अले थ्व झस्का। उके जि म्ये म्ये च्वयाबिया, संगीत नं तयाबिया, मला का छं तयाबिया का धाःबलय् जि म्ये नं हालाबिया, छं च्वयाबिया। अले पासापिन्सं रिक्वेस्ट यात का। अले झस्कालय् ला जि पहिला जि म्हिता, जि थःपिन्सं हे इन्भेस्ट याना, जि टिम दय्‌का थःपिन्सं हे इन्भेस्ट याना जि व दय्‌कूगु फिल्म खः। व फिल्म, व नं सक्सेस हे जुल, जिमिसं क्यने मफया जक हे व झस्का थें जुन जुन। अले थःम्हं म्हगु गालय् चाहिँ खास जि अभिनय याःगु चिज जिगु मखु का पार्ट। व फुक्क श्रीकृष्ण श्रेष्ठयागु का। श्रीकृष्ण श्रेष्ठ जि वना, अले नापलाना नापलाना वयात स्क्रिप्ट बिया, अले स्क्रिप्ट बिया वं थ्यंक स्वल, ओहो, थ्व ला तसकं बांलाःगु चिज, थ्व ला एकदमै स्टोरी तसकं बांलाक द, न्ह्याइपुसे च्वना, जिं चाहिँ म्ये म्हितेगु धइगु चाहिँ वं चाहिँ नि बाचा यात। अले बाचा यात जि वं सद्दी जि थुके म्हितेगु धकाः धाःबलय् वय्‌कःयागु चाहिँ अबलय् चाहिँ कोहिनूर धाःगु मला। कोहिनूर चाहिँ अबलय् चाहिँ वय्‌कः चाहिँ सुटिङ सेरो ला बाकी दिन। ए, सेरो खः, पिने चाहिँ उयो प्रदर्शन जुयाच्वंगु का। पिने प्रदर्शन जुयाच्वंगु, गन पोखरा ला गन प्रदर्शन जुयाच्वंगु। जि अन वने मानि धकाः धाल मला। छि वय्‌कः अन झासँ झाया चाहिँ वइसँ धाइबलय् चाहिँ अले वय्‌कः चाहिँ टाइम ब्यू, टाइम बिसें चाहिँ मवः का। मवल। जिमिसं सुटिङया डेट, सामान फुक्क फिक्स याना तया मला। मला फुक्क रेडी याना, याना जिपिं च्वनाच्वनाबलय् वय्‌कः मवः। अझ जिपिं पिने न्याना पिया। पियाबलय् अझ फोन याना चाहिँ जि पलख अझ लाये मलानि द, अझ नं पिमालि धकाः धाल छु। अबलय् अब कोहिनूर ला एकदमै मारामारी जुल नि मला, चले जुल टाइमय्। अले वय्‌कः मझाःबलय् अले पासापिन्सं रिक्वेस्ट याना, का छाय् म्हिती? तर जि गन फइ या, मला जि फइ मखु जि। का छ, म्हित, म्हित, म्हित धाल मला जि पासा शंकर लामास्यां नं रिक्वेस्ट यात, अले सुरेशं रिक्वेस्ट यात, रविन्द्रं नं रिक्वेस्ट यात, म्हित, म्हित ले का, म्हित, सुना जि का। धया, अले व अनंनिसें जिं चाहिँ अभिनय यायेगु जिं सुरु याना यंगु। छगू पासापिनिगु प्रेरणा, प्रेरणा। अले उके दौरानय् चाहिँ जिं पहिला पहिला जिं नाटक छगू निगू जिं याना। उके मिसां व खंनिं नं जिं याये फइ धइगु चाहिँ मिसां व खन विश्वास यात का। अझ जितः चाहिँ व फिल्मय् धइगु मखु, नाटक खः धइगु व ला चाहिँ छगू नर्मल धायेबलय् दक्वसिबय् थाकु हानं नाटक हे खः। मखु ला? नाटक हे खः नि, व ला व नेचुरल व। नेचुरल। रियली जुया जुइ नि मला। अब थुके धइगु रिटेक, रिटेक काये ज्यू चिज जुल। नाटकय् ला डबल थाहां वने थाहां वने सेयर लगा। अय्‌जूगु निंतिं अले मिसां रिक्वेस्ट याःगु बाबतय् अनंनिसें जि अभिनयलय् सुरु जुल। जस्तै छिसं चाहिँ आःतक गुलि वटा संकिपा म्हितादी धुन? आःतक जि झस्का। थःम्हं म्हगु गा झस्का। आः थ्व मां फिल्मय् जुल। मां फिल्मय् जुल। अले थ्व छु? काय्‌म्ह चलेयाम्ह। काय्‌म्ह चलेयाम्ह व रिलिज जुइ मफइच्वंगु दु। बछि सुटिङ जुया उथें थन तुं जुल। काय्‌म्ह चलेयाम्ह उके स्टोरी नं म्हिता, झी प्रकाश मानन्धरं डाइरेक्सन याःगु। व हानं चाहिँ सुटिङ यायेमानि धकाः उखुन्हु चाहिँ खँ जुइच्वंगु दु। याइ मयाउ ला उके छता। हजुर, थ्व याकनं प्लानिङ थुके जुइमा। अले जस्तै छिसं चाहिँ संकिपा म्हितेगु झ्वलय् र संगीतयागु बिचय् चाहिँ छुं अयो फरक मताः ला? छगू ला छाय् धाःसा नितान्त अलग अलग विधा जुल। छगू हे चिजय् लाःगु जूसां नं, जोडे जूसां नं विधा ला अलग अलग जुल। विधा अलग। नये यायेमाःगु र म्ये हालेमाःगु चिजय्। व अयो निगू चाहिँ नि छकलं यानाः मिसाय् यायेबलय् छितः छुं किसिमं थाकु अप्वः अयो छुं अनुभव जुल? मखु, झीसं छु ज्यायात झीसं पलाः तल। व ज्यायात झीसं पूवंकेगु, गुगु किसिमं बांलाकेगु, गुगु किसिमं निरन्तर बीगु धइगु चाहिँ, व चाहिँ स्वया स्वयाः चाहिँ झीसं हानं उ किसिमं उके पलाः तल धाःसा हानं उइत हे झीसं फोकस याना। गय् याना न्ह्याःवनेगु धइगु। गय् याना झीसं, उ जस्तै कि झीसं म्ये हालेगु प्रोग्राम वल धाःसा म्येयागु पति जक ध्यान बिल। अले झीसं का थ्व यापने याये, थ्व छगू फिल्म दय्केत्यंगु दु, थुके चाहिँ झीसं यायेमाल, जिं उके जक ध्यान बिल। हजुर, अय् जुयाः नं चाहिँ न्ह्याःवने फुगु छगू, हजुर। छगू चिजय् जक ध्यान। हजुर, हजुर। अले जस्तै छिसं चाहिँ थ्व अभिनय, संगीत बाहेक मेगु छुं अयो लजगाः यानादी? अभिनय, संगीत बाहेक धायेबलय् चाहिँ आः झी मेगु ला झी खासै छुं याना मरु, आः मेगु चाहिँ झी मयाना। जस्तै आः छिसं चाहिँ म्ये हालेगु झ्वलय् नं छगू पब्लिक स्टेज नासें कयाः चाहिँ रेस्टुरेन्ट, होटेलपिंके नं छिसं म्ये हालादी। अले जस्तै छगू खुला मञ्चय् जुइगु प्रोग्राम र चाहिँ नि अब छगू होटेलय् जुइगु प्रोग्रामय् चाहिँ गय् फरक चाहिँ छिं अनुभव ताय्कादी? थ्व खुल्ला जुइबलय् झी अडियन्सत यक्व दइ जुल, दर्शकत यक्व दइ जुल। दर्शकया माझय् वनीबलय् चाहिँ व अय्‌पिन्त गय् किसिमं पस्काये यायेमाः, गय्‌पिन्सं गय् किसिमं इमित चाहिँ आकर्षण याये धइगु चाहिँ नि, व चाहिँ पहिला झीके व ज्ञान वये तयेमाः छु। हजुर। अन चाहिँ एकल प्रोग्राम जुइ मखु नि। अन विभिन्न कलाकार दइ। कलाकारया न्ह्यःने जिं छु म्ये हाःसा जिया यो। व थःत आकर्षक जुइ धइगु, व चाहिँ भाव दइ का। अले रेस्टुरेन्टय् हालेबलय् चाहिँ निरन्तरता अब नयाच्वनी, न्यनाच्वनी, थथे हालेगु खः नि। अले छगू आः मनूत त्वंलिसे अले जुल मला। उकित उलि चाहिँ जिं छु रेस्पेक्ट मरु। खने मरु का। स्टेजय् वंकि आउट प्रोग्रामय् छपु म्ये हाःबलय् वं चाहिँ नि जिन्दगीभरि त झ्यापय् जमाइ। व ध्यबाया खँय् सवालय् मखुत। तर अन रेस्टुरेन्टय् ध्यबा वं चाहिँ बी, व टिप्सया अनुसारं, का जिं थुलि बी अले उकिसं दइ। तर इमिसं बांलाक न्यं दइ मखु का। अवश्य नं, छाय्‌धाःसा इमिगु थःगु हे व्यक्तिगत चिजय् त्वनेगु इमिगु इन्जोयया लागि जक वःगु छु, झीगु लागि वःगु मखु। हजुर। झी नं छगू ज्याया लागि जक झी वनाच्वंगु वास्तविक। अवश्य नं। झीसं जिं सोचे याःगु छु, रियाजया लागि, प्र्याक्टिसया लागि, जिं व जक सोचे याःगु। जिं व जक सोचे याःगु न्ह्याबलें। जस्तै आः छिसं ला निगू निगू सः पिकनाः म्ये हालीबलय् ला, नकतिनि छिसं चाहिँ नि टिप्सया नं खँ ल्हानादिल। टिप्स ला यक्व हे वः जुइ नि, गुलि तक? टिप्स वः। जि फर्स्ट जि लाइभ जि सुरुवात यानाबलय् टिप्स चाहिँ अबलय् उदित नारायण झा नं वयाच्वंगु दु का। हजुर। उदित नारायण झा, सु सु ले सिंगरत नं वयाच्वंगु। अबलय् जि आइसी 58,000। हजुर। टिप्स आइसी। हजुर, छगू यादगार चिज। थेट। मारे ते छगू माया धायेगु ला, छगू किसिमं चाहिँ छगू दइगु चिज जुल बल। आः चाहिँ ज्याझ्वलय् हाकनं बचाःगु दिपाः जुल। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, न्ह्याइपुसे च्वंक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु थौंया मू पाहां झी लोकं वांपति किशोर शाही जु नाप। ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं बचाःगु दिपाः लिपा यायेगु हे जुइ, आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं थन स्टुडियोलय् ब्वनागु दु लोकं वांपति म्ये हालामि नापं अभिनेता किशोर कुमार शाही जुयात। झासँ वय्‌कः नाप हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये। जस्तै छिसं चाहिँ छगू, छि ला लोकं वांपति बय्‌बय् नां बय्‌बय् जुइधुंकूम्ह छम्ह कलाकार भाजु। छिसं थेक सरसर्ती स्वयेबलय् छि थ्व नेपाल भाषा ख्यःया संगीत ख्यः धाये या कलाकारिताया समग्र रूपं झीसं खँ ल्हाये अवस्था गथे खनादिया? अवस्था थेक स्वयेबलय् थौंकन्हय् हिसाबं भतिचा स्तरय् भतिचा थाहां वयाच्वंगु दु। तर व अझ नं झीसं स्वयेबलय् चाहिँ नेवाः ख्यलय्, नेपाली ख्यलय् झी संकिपा दय्‌कीपिं कर्मीपिन्त, पिन्सं यानाच्वंगु चाहिँ अझ नं चाहिँ जिं उलि ताले मखनाच्वंगु दु। ताले मखंगु धायेबलय् चाहिँ ताले मखंगु धायेबलय् चाहिँ गय् धकाः धाःसा, जस्तै कि संकिपा दय्‌की, संकिपा निर्माण याइ, कलाकारपिन्त छगू अवसर बी। हजुर। अवसरया बापतय् थौंकन्हय् भतिचा आः चाहिँ जिं जुया वयाच्वंगु खन, अझ नं चाहिँ नि मगाः थें च्वं। तर गुलि नं यायेमाःगु चिज छु का धाःसा, संकिपा निर्माण यायेगु चिज जक झीगु पति दायित्व मखु छु। हजुर। संकिपा निर्माण याये धुंकाः संकिपा झीसं गन प्रस्तुत यायेगु ले? अवश्य नं छगू, व छगू आज कलाकारत फुक्क, उलिमछि कलाकारत थुके भतिचा ध्यान मतःगु खनाः थुके चाहिँ जितः एकदमै दुःख लगे। छाय् का धायेबलय् झी थ्व चलचित्र ख्यः धइगु चिज, थ्व तःधंगु चिज छु। अवश्य नं। तःधंगु, तसकं तःधंगु उद्योग खः। पहिचान न्ह्यब्वयेगु छगू माध्यम। छाय् धाःसा इन्डियायागु छगू चलचित्र छगू इमिगु दु नि। हजुर। इमिगु चाहिँ विकास बोर्ड धायेला, इमिगु चाहिँ तःधंगु चाहिँ इमिगु असिं काइ छु। दक्वसिबय् इमिगु चाहिँ नि थ्व बिजनेसय् दक्वसिबय् तःधंगु चाहिँ असिले लाः का इमिगु। देशयागु छगू अर्थतन्त्रय् धाने यानाच्वंगु छगू इन्डस्ट्री व ला, इन्डस्ट्री रूपं, फिल्म इन्डस्ट्री, व धयागु जि। तर व किसिमं चाहिँ झीसं चाहिँ छथाय् च्वनाः झी नेवाः कलाकारपिं, नेवाः पासापिं, डाइरेक्सनपिं, अब झी प्रोडक्सनपिं छथाय् च्वनाः थुके विषयलय् चाहिँ गम्भीर नकसां चाहिँ छलफल याये माःगु जिं व खने दयाच्वंगु दु का। हजुर। छाय् का धायेबलय् फिल्म दय्के, वके धेबा दु, व नं दय्कल, वके धेबा, वके धेबा दु। व क्यनेगु ला गन ले? स्वइपिं गन ले? स्वइपिं सु ले? झीसं व जक मखु, झीसं नेवाःतय् जक स्वये मजिल। झीसं नेपालीत नं क्यं वने ले। हजुर। नेपालीत छाय् स्वये माले? बाध्यतां इमित झीसं इमिगु फिल्म स्वयाच्वंगु दु। अवश्य नं। छाय् ले? इमिगु थाय् दत, इमिगु पहिचान दु, इमिगु हरेक चिज थाय् दु। झीसं उइत झीसं छाय् बांलाक वाःचाय्के मफु? छाय् धाःसा नेपाली फिल्म क्यनेगु थासय् झीगु नेवाः फिल्म छाय् मफु? छाय् क्यने मफु? हजुर। छगू ला तःधंगु प्रश्नया रूपय् खडा दु थ्व। थुके दौरानया विषयलय् जिमिसं चाहिँ चलचित्र, थःम्हं म्हगु गाइत जिमिसं ट्रान्सलेट यानाः नेपाली यानाः जिमिसं छगू चलचित्र विकास बोर्डय् वनाः जिमिसं चाहिँ दर्ता यानाः, हजुर। जिमिसं हलय् क्यनेगु चाहिँ जिमिसं छगू स्वीकृति कयातःगु दु। हजुर। मखु ला, जिमिसं व क्यने कया। तर वास्तवय् छगू छु मतिनाया कले मखु, पानबत्ती छु छु, व नं कयातःगु दु। हजुर। व ला काये मखुत, झी समग्र रूपं, गुलि नं कलाकार दु, गुलि नं डाइरेक्सन दु, गुलि प्रोडक्सन दु। याये न्ह्यः थुके विषयलय् छकः पूरा कलाकारत छकः सःताः थुके विषय गम्भीर नकसां छलफल याये माःगु चाहिँ जिं व खने दयाच्वंगु। निष्कर्ष पिकाये माःगु छगू पिकाये माःगु दु का। जस्तै आः थ्व झीगु कलाकारिताया ख्यलय् चाहिँ गय् किसिमं परिवर्तन हये माःगु चाहिँ छिं ताय्‌कादिया? कलाकारिताया ख्यःया झीसं चाहिँ नि नेवाःयात जक, नेवाः कल्चर जक मखु कि थौंकन्हय् गतिविधि जुयाच्वंगुयात समर्थन वयात कयाः जुइच्वंगु। थौंकन्हय् देशय् छु जुइच्वंगु दु? हजुर। मखु ला। छु जुइच्वंगु दु, छु यानाच्वंगु दु? हजुर। उकिया तिनि झीसं चाहिँ छगू व गतिविधि कयाः उके नं झीसं प्रस्तुत याये फय्के माः छु। हजुर। झीसं झी नेवाःतय् कल्चर मरु का थुके। दय्‌कूसां नेवाः कल्चर तये माः, नेवाः थें पहः वय्‌के माः। अय्‌गु गतिविधि जुयाच्वंगु दु, विचारधारा अय्‌गु जक जुयाच्वंगु दु। ए, झी नं च्वय् थाहां नु ले। मखु ला। थःगु परिचय, थःगु पहिचान ला दुया जुल नि। झीगु भाषां पहिचान बीच्वंगु दु नि। हजुर। मखु ला। हजुर। पहिचान थःगु झीगु भाषां बीच्वंगु दु नि। अवश्य नं। तर कथावस्तु अनुसारं मागय् याःगु अनुसारं झीसं भेषभूषा नं प्रयोग यायेमाः। प्रयोग यायेमाः। झीसं व चाहिँ नि भेषभूषा मागय् आः नं आवश्यक। मखु ला। न्ह्याबलें व दौरा सुरुवाल पुना, न्ह्याबलें व सिं पुना, यानाच्वने माःगु जिं खने मरु थें च्वं। हजुर। व छगू जिं खने मरु। छगू छाय् धाःसा छिगु अनुसारं चाहिँ भ्यानं हे झीगु पहिचान, पहिचान दये धुंकल। उजु निम्तिं जिं चाहिँ नि झीसं झीगु अथे झीसं भेषभूषा ला झीसं अथे पुने माःगु पुनाच्वंगु नं दु, मखु ला। झीसं चाहिँ थ्व जस्तै हरेक झी थ्व मनि नखः झी मत्या सत्याबलय् झीसं व क्यनाच्वंगु दु हे दु। दु, अवश्य। जु, जु ला, व जुयाच्वंगु दु। तर विकृति अन वइ चिज खने दु का। मनूतय्‌सं चाहिँ झी नेवाः क्यनेमाः, नेवाः सिं यायेमाः धयाः उके जक फोकस यानाच्वने दु का। झी भेषभूषा जक चाहिँ नि, भेषभूषा जक झी नेवाः खः खः धयाः उके क्यनेमाः, झीगु भाषां क्यने माल का। हजुर। झीगु भाषा अन्तर्राष्ट्रिय स्तरय् चाहिँ नि थ्यंवने माल का। थ्यंवने माल। व जुइ माल का। हजुर, अवश्य नं। छिसं चाहिँ अले सुधार याये माःगु चिज नं लगभग थुपिं हे जुल। थुपिं हे। जस्तै आः थ्व विकृतिया नं नकतिनि छिसं खँ ल्हानादिल। हजुर। विकृति नं अवश्य नं झीगु नेवाः ख्यलय् चाहिँ विकृति नं खने दयाच्वन। व विकृति विषयलय् छिं छु धयादी? झी नेवाः ख्यलय् हो। हजुर। जस्तै चाहिँ आः थौंकन्हय् गुलि नं जुयाच्वंगु दु कि छम्ह मनुखं चाहिँ दान लगानी यात धाःसा चाहिँ व हे हिरो जुइमाः, मेन पार्टय् चाहिँ व हे म्हितेमाः। अले छम्हस्यां सुनां दान लगानी याये फु, दां सुनां चाहिँ थःम्हस्यां तये फु, वं हे चाहिँ नि म्ये हाले हे मसःम्ह जूसां चाहिँ नि म्ये हालेमाः। अय् किसिमं हरेक चिज झी थ्व नेवाः ख्यलय् विकृति खने दयाच्वंगु दु। व विषयलय् चाहिँ छिगु छु धारणा? थ्व धयागु चाहिँ एकदमै गलत का, हला? थ्व रिजन आज त्याट्नु दिता हानं। थ्व विकृति जुल नि। जस्तै कि दय्‌कल फिल्म दय्‌कल। लगानी सु खः? जि हे हिरो जुइ। मखु ला। तर फिल्म मागय् याःगु गय् ले? एक्टर गय् मागय् ले? कथावस्तु। जस्तै कि झीसं धायेबलय् उयल नि। झीसं धाल, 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 हिन्दी तर्फय् वन धाल, मखु ला। व काये माःगु बाध्य जुइगु। कपि याये माःगु। इमिसं गय् याइ धकाः धाःसा, थ्व रोल थुइत ल्वः का। थ्व रोल थुइत ल्वः का। इमिसं पुरा छाने याना। पुरा होमवर्क याना, क्वालिटी पिहां पिकइ माः नि इमिसं। मखु ला। थुइत ल्वः का। देनेत छाय् तये माल ले, मला देनेत चत्तल मला। थुइत थ्व रोल ला। व नं हिरो थें च्वं, हिरो बी मज्यू ला वइत। मखु ला। मज्यू ला। बांलाः नि व मनू, मखु ला। क्या ह्यान्डसम। उत छाय् भिलेन बिल ले। मनूत उ दयेके माः छु। सु मनूके छु क्यापेसिटी अले जिया च्वनी हो। अले झीपट्टि खस काये मजुइ। झी नेवाः फिल्मत खस काये मजुइ। हजुर। अवश्य नै। उइके क्यापेसिटी हे मरु। मरुसा। जबरजस्ती छाय्। जि दां ला लगायत या, जिं या धइगु चाहिँ एकदमै गल्ती छु। जुइच्वंगु थ्व हे खः, थ्व बिग्रिते थ्व हे वनाच्वंगु दु का। थ्व चाहिँ अवश्य याये मते, यानादी मते। जिके दुसा, जि चाहिँ जिमि हालसा, जि क्यारेक्टर जुइमाःगु मरु, जरुरत मरु नि। मरु नि, मला। तर जि व मेगु अंसारं चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् थ्वइत ल्वः का धइगु चाहिँ उइत बी फय्के माः का। थ्व यानाच्वंम्ह खः, थ्वइत बी फय्के माः का। झीके आः छिसं नकतिनि खँ ल्हानादीगु अनुसारं चाहिँ झी थ्व जुन संकिपा निर्माण याइपिं या चाहिँ नि संगीत चाहिँ नि निर्माण याइपिंके व छाने यायेगु क्यापेसिटी मरु खः कि? मरु, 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 मरु। दये मरु। आःतक दये मरु नि। व जज यायेगु आःतक नं क्यापेसिटी मरु नि। जज यायेगु क्यापेसिटी दयेके माः, पहिला वय्कलं फिल्मया विषयलय् पुरा अध्ययन याये मानि का। अवश्य नै। जज यायेगु खः धइगु सा फिल्मया विषयलय्, अले व स्टोरी विषयलय्, संगीत विषयलय् कयाः व फुक्क अध्ययन याये मानि का। अले जक व जज यायेत ल्वइ का। बिना अध्ययन वया व जज यायेत जज यायेगु। थ्व जज जुइगु क्यापेसिटी मरुसा वं अझ झन गय्‌म्ह कलाकार चाहिँ न्ह्यःने हइ। न्ह्यःने फइ। झीपिं चाहिँ भतिचा मनय् दुःख लगे जू। सुधार यायेमाःगु चिजत ला थुपिं थुपिं हे थुपिं थुपिं, हजुर। जस्तै आः थ्व दक्व हे चिजत छथाय् तये। आः हानं स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि छिगु पति न्ह्याइपुसे सः नं हानं छपु म्ये तयादीत इनाप याये। ठीक है, आः जि थुके थ्व म्ये मांया पति छकूचा जिं कि थ्व मां उखुन्हु तिनि रेकर्डिङ जूगु खः। थ्व मांलय् चाहिँ जिगु संगीत हे शब्द जिगु हे खः, अले थुके सः ब्यूगु केहेँपिं, केहेँपिं धायेबलय् केहेँपिं हे खः। सरिता साई, अले चाहिँ अंगिना, नानी, नानी जिमि थःया रिलेसन जुल, अन योजना खड्गी। वय्‌कः चाहिँ बनिपाय् च्वंम्ह जुल। अले इमिसं स्वम्हसिगु सः मिले यानाः थ्व मस्तय्, मस्तय्‌सं हालीगु। माया विषय। टाइटल सङ, टाइटल सङ, टाइटल सङ, टाइटल सङ खः। जिमित न्हिका छाय् छ ख्वया, ख्वये मते मां छ नुगलय् स्याका, छंगु ख्वबि स्वया छम्ह मचा जुया। गथे म्हिते जिपिं गथे न्हिला च्वने मां, जिमि मां, ख्वये मते मां, मां, जिमि मां, ख्वये मते मां। सुभाय् सिने। जस्तै छि चाहिँ थन तक थ्यंकेत छिगु पति चाहिँ थन तक थ्यंकेत दक्वसिबलय् अप्वः चाहिँ छित सुनां ग्वाहालि यानादिल? थन तक थ्यंकेत धयागु छि पहिला ला थनं हे न्ह्याकेमाः। जिगु अवस्था आःतक नं खनाच्वंगु दु। जि थः हे न्ह्यानाच्वंगु दु। प्रेरणा धयागु छगू जिगु मचाबलय् छगू संगीतय् पलाः न्ह्याकु ब्यूम्ह, छिका ब्यूम्ह, वय्‌कः रत्नलाल खड्गी स्वर्गवास जुल। वया प्रेरणां जि आःतक नं जि न्ह्याः वनाच्वनागु दनि। संगीत ख्यलय्, प्रेरणा। अले पासापिनिगु ग्वाहालि नं जि दु हे दु धायेमाल, मला पासापिनिगु ग्वाहालि नं, पासापिन्सं नं माया कन, तर पासापिन्सं स्वयाः, पासापिन्सं हुँ धायेगु स्वयाः नं थः मनं तुं असिं यायेमाल, हला, मनं बिचाः यायेमाल, जि वनेमाः, जि यायेमाः धयागु चिज, व चाहिँ जि मनं कयाच्वना। ग्वाहालि चाहिँ जे होस्, ग्वाहालि चाहिँ। छितः दक्वसिबलय् अप्वः चाहिँ नि रत्नलाल संगीतय् छगू, पाजुं छगू संगीतय् जितः। अले जस्तै आः फ्यानपिन्त चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छिगु छुं सन्देश दुसा तयारी। स्वकुमि भाजुपिं मदय्‌कं, दर्शक मदय्‌कं प्रोग्रामत जुइ हे मखु। व प्रोग्राम, प्रोग्राम धाइ मखु। छिकपिं नं कलाकार हे खः। जिमिगु लागि, छिकपिनिगु लागि जिपिं कलाकार। अय्‌जूगु निंतिं कलाकारपिन्त म्वाकेगु लागि छिकपिं मदय्‌कं मगाः। अले जिपिं न्ह्याबलें म्वानाच्वने फइ। अय्‌जूगु निंतिं कला क्षेत्रय् च्वंपिन्त गुलि नं खः, झी नेवाः च्वंपिन्त, अले नेपालीपिन्त नं गुलि नं कलाकार झीसं माया यानादिसँ। थ्व कला धयागु चिज तसकं ज्ञानमूलक जुइ। उकिं व संगीतं हरेक ज्ञानत व संगीत दुने दयाच्वनी। अय्‌जूगु निंतिं संगीत म्ये हालीपिं थ्व थज्याःम्ह अज्याःम्ह धयागु चिज अज्याःगु दृष्टिकोणं स्वयादी मते धयागु जिं छगू सन्देश बियाच्वना दु। छिकपिं हे खः जिमिगु लागि द्यः। अय्‌जूगु निंतिं संगीतत माया यानादिसँ, कलाकारपिन्त माया यानादिसँ। सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्। थःगु मूवंगु ई बियाः चाहिँ थन ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं झायादिल। उकिया निंतिं छितः हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जितः नं अले नापं छितः थ्व झी नेपाः च्यानलया परिवारपाखें चाहिँ छितः थ्व चिचाधंगु मतिनाया चिं छगू नं लःल्हाये स्वीकार यानादिसँ। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छितः नं। अले जि थन वनेत्यनागु जुयाः थन नेपाः च्यानलया झी सुशील साईज्यू जुल, सुनिल जुल, अन झी क्यामेराम्यान गौतमजी, अन झी पासा नयनजी, थ्व नेपाः च्यानल चले यानादिल। थ्व पुथां ल्हायेमा नम्बर 1य् चाहिँ वयेमा धइगु चाहिँ जिगु दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। ज्वजलपा अनि धन्यवाद। जय जय मांभाय्। ज्यू स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं ब्वनागु जुल। अतिकं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भाजु नाप अभिनय नं उतिकं हे बांलाक यानादीम्ह पति छम्ह कलाकार भाजु किशोर कुमार साईजु नापं खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वया। छिकपिन्सं किशोर कुमार साईया विषयलय् यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील साई नं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।